कुबेराय नमः। अस्य श्रीकुबेरमन्त्रस्य विश्रवसऋषिः बृहती छन्दः शिवमित्रं धनेश्वरो देवता ममाभीष्टसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ राजाधिराजाय प्रसंयसायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समेकान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु। कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। यक्षाय कुबेराय वै श्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्यसमृद्धिं मे देहि दापय स्वाहा। ॐ श्रीं ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः।